अपना जवानी के मत में धन के गुमान में सोचले भी ना हो कि हई हमार समय आई। सोचले ना होई है कि हई गलती होगी। हमनी के नौकरिया बाड़े तो ठीक बा, पेंसिल ले आवता है। अगर नौकरिया नहीं खान जैसे कुकुर के कावरा दिया लास्ट में भोजन जाए, जैसे डांगर बाबा के भी मिलेला वैसे 9 बजे 9:30 बजे की ताला लागल। कहेली लोग कैसे मुआ तो ये नहीं खे बुढ़ावा, मुआ तो ये नहीं खे बुढ़ावा, कहले में हरिया केहू नहीं छोड़ल जाए। आपन सरिया केहू नहीं छोड़ल जाए। हमनी के चोरी बेईमानी बैंक लूटे नहीं जा, जौन भी काम नाजायज करेला आदमी अपना बाल बच्चा खातिर। लेकिन अगर बढ़िया हो गई तो ठीक बा काका, अगर बाउर हो गई तो बस सरंगिए बजावे के पड़ी जिंदगी भर। बेटा पतोही चले जेकरा के जिंदगी भर दिहले कमाई। भगवान मत करस की ऐसा केहू के होखे, लेकिन कुछ एकरा में से उमेश भैया पर सटता जतना को नहीं मिले कमा ले। चतु भाई मोबाइल ले जाके मेरा कपड़ा दे दे। जिंदगी भर दिहले